खटिया छाप जिंदाबाद। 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 अरे जीतेगा भाई, जीतेगा। खटिया छाप जीतेगा। खटिया छाप जिंदाबाद। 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 अरे, तुमन चुप कार हो गे यार? अरे, मोर प्रचार कर भाई, का एकरे बर तुमन ला लाए हों? खटिया छाप मुर्दाबाद। खटिया छाप मुर्दाबाद। ये का यार, तुमन ला एकरे बर लाए हों? तुमन तो मोर जीते बगैर तुमन मुर्दाबाद के खरवाहा तइसे लागत हो। ए, हम वाला कछु लगथे। का चाही तुमन ला? बीड़ी उड़ी चाहिए। बीड़ी उड़ी का? बीड़ी? हाँ। अभी मंगात हों, रुका। बीड़ी चाही ना तुमन ला? हाँ, गुटखा भी। हेलो, हाँ सुन ना भाई, सामान लेके जल्दी पहुंच। अरे बंदे लोग, मेरा प्रचार कर रहा है, एक कट्टा बीड़ी और माचिस लेके पहुंच। अउ गुटखा तको। अउ गुटखा तको। अब खुश? हाँ। अच्छा। खटिया छाप जिंदाबाद। खटिया छाप जिंदाबाद। खटिया छाप जिंदाबाद। खटिया छाप जिंदाबाद। ओ भाई मनीष, ये साल के हमर गांव में कौन कौन सरपंची में खड़ा होने वाला है? देख भाई, मोला ये सब चीज से बिल्कुल मतलब नहीं है। कौन सा जीतही तो मोला कमीशन मिलने वाला है। हाँ, कतिक मनीष भाई, हमर गांव ना चार पांच झन सरपंच में खड़ा होइया हे सो, त ना लहरी भाई तको खड़ा होइया हे, त सब झन करे ना 2-2, 3-3 हजार ले लेबो, ठीक। ओकर बाद अब वोट दन चाहे मत दन, हमन ला मतलब नहीं है, लेकिन ओमन जीत दिही तभो हमन ला काय दिही, तेकर ला हमन ला ना, हमन ला का मतलब है, पैसा ला हमन झोंक लेबो, अउ मारा सारा बेटा, हमन ला का है। हे, अइसना नहीं करन भाई। ए, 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 अइसना काबर नहीं करबो हमन, है? अभी तक कोनो सरपंच बने हमर गांव में ते एको ठो कहीं कुछ करे, हैं? कुछ नहीं करे, अउ गांव ला गड्ढा में बोर दिस हे, जाने एको ठो पानी टंकी बनाए, तेकर ला सब पैसा झोंकबो, मजा आ जाही पगला, तकन पैसा देथे गा वोट के समय, तेकर ला हमन झोंक लेबो, ओकर बाद ना मरा साला मन, हमन ला का है, वोट पाँच चक्कर मत देवे करी। कहा तो तहूँ ठीके हस। ले चल तो, ओती मीटिंग होत हे, तेती देख के आबो, का का फैसला होत हे तेला। चल, चल। हाँ, घुस बे। चल बे, घुस। घुस। बैठ भाई। का कहा तू? बोल ना, बोल ना। त हमर गांव के जम्मो आय दीदी बहिनी मन ला मैं ह गोड़ छूके पांव परत हंव। हाँ, हाँ, आगे ना चुनाव के बेरा, तो का, पांव का ते जुठौल चार देबे, हैं? हमन नहीं जानत। अब आगे ना चुनाव के बेरा, कैसे रे? नहीं, नहीं भाई, ओसना बात नो है। मैं ना आन सरपंच मन सही काकरो पांव परे अउ आप मन से वोट मांगे बर मैं नहीं आयो। हाँ, त अइसे बात हे। त काली काबर नहीं आय? काली कन आके ते गाँव वाला पाँव पर सकत रहे ना, अपन अभी आके थोथना ल देखात हे। कैसे यार? एक नंबर सवाल मोर भाई, एक नंबर। तैं आगे चल के ना प्रधानमंत्री बनबे तइसे लगत हे मोला। आगे चल के का? अभीच्चे तैं 3-4 करोड़ दे दे, मैं अभीच्चे मंत्री बन जाहूँ। अरे वाह भाई, बहुत बढ़िया मजाक करे जानथस यार तैं ह। हाँ, हाँ, जान रेन, जान रेन। ले तोर आगे प्रोग्राम ला तैं बढ़ा। त दीदी, भैया, बहिनी हो, तुमन तो जानत होहू, तुमन अगले साल जेला वोट दे के जिताए रहे, ते ह तुंहर गांव में आगे चल के कुछु विकास नहीं करिस। अरे भोकवा गदर, वोट ला अभी नहीं, 5 साल पहिली दे रहे। अरे हाँ मोर भाई, मोर कहे के मतलब उही हे कि जेन ला अगले 5 साल पहिली सरपंची चुनाव म वोट दे के जिताए रहे, ते ह तुंहर मन बर कुछ नहीं करिस हे, उल्टा अपने पेट ला भरिस हवय अउ अपन कोठी ला। तेकर सेती मैं तुंहर मन से वोट मांगे बर आय हंव, तुमन मोला वोट दे के जिता दव, ताकि मैं ये गांव के पूरा दैया में अलधा दव कहि दे, बता भाई। नहीं, नहीं भाई, ओसने नहीं। जो ओ सरपंच काम करे ना, मोर कहे के मतलब ये नहीं कि महूं ओसने कर दहां। तुमन एक बार मोला जितवा के तो देखा भाई हो, मैं ये गांव ला कहां से कहां पहुंचा दहां। पूरा गरीब मन ला शमशान घाट पहुंचा दहा कहि ना, बता भाई हो। वाह, ओसना वाला नहीं मोर भाई, तुमन एक बार भरोसा करके मोला जितवा के तो देखव जी, मैं ए गांव ला पूरा घुर्रा म ढकेल दहा कहि दे। तैं बड़ बात करथस जी, मान के चल तोला एक दिन बर मुख्यमंत्री बना दिही, तैं का करबे? चीन अउ पाकिस्तान म बम छोड़ दहा। अइसे? अउ उही चीन अउ पाकिस्तान के मन उल्टा हमर एती बम छोड़ही त तैं कइसे करबे? मोला का हे, आगे के नरेंद्र मोदी समझे, कइसे भाई? चलो, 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 अइसना सरपंच के नहीं। जय जोहार संगवारी। त संगवारी हो, मोर ये वीडियो बनाए के उद्देश्य ये रहिसे कि हमर ऊपर रहिथे यार गांव म सरपंच कोन ला बनाना, कोन ला नहीं बनाना। तो मैं ये कहत हूँ कि गांव म सरपंच ओला बनाओ जो गांव के अच्छा निर्माण कर सके और गांव के अच्छा विकास कर सके। ये नहीं कि दारू मुर्गा के लालच म जेला पा तेला वोट दे दे, फिर आगे चल के गांव ह जस के तस, कुछ नहीं होय। तो सरपंच ओला चुना जो गांव के अच्छा विकास करे अउ अच्छा हैंडल करे। धन्यवाद। वीडियो अच्छा लगिस तो ज़्यादा से ज़्यादा लाइक कर दो, शेयर कर दो। अउ जे जे दीदी भैया मन हमर लहरी के वाइन्स में अगर नया आए होही ते मन हमर लहरी के वाइन्स ला ए दइसे कोचक के छू के सब्सक्राइब कर दो। त मिलथन बहुत जल्द नवा वीडियो में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।